जय जोहार संगवारी हो। आप मन काकरो घर बर बिहाव, छट्ठी छुआरी म जाथव, नवा नवा कपड़ा लत्ता पहिन के, त सबले पहिली आप मन के मुंह कान ला देखथे। अउ मुंह कान ह खसवा बरोबर दिखत हे, त नवा नवा कपड़ा लत्ता पहिने से कोई मतलब नहीं है। एमा सबले ज्यादा नुकसान टूरा मन के होथे। कोनो टूरी ह लाइन देथे त दूर के बात, पलट के घलो नहीं देखय। मैं खुद बिहाव म गे रहेंव त कोनो लाइन नहीं देंव। तो संगवारी हो, आप मन बर अब्बड़ जान खुशी के बात है। त संगवारी हो, आप मन खूबसूरत, स्मार्ट, सुंदर कैसे दिखहू, ओला मैं बताहूँ। त सबसे पहले झोला झंकट में जेन सामान हवे, तेला निकालहू। काय करना है, केमा बोल दे। हाँ, त मिल गे संगवारी हो। त ये हरे संगवारी राजश्री के बाचे खोचे गर्दा के पाउडर। तेला अपन मुंह में लगाबो। त पाउडर ला लगा के बाद अब एला पोताई करबो। आप मन एक कनी कम खसवाहा हव, त ए ब्रश के उपयोग करहू। त आपो मन कर पैसा कौड़ी कंगाली हवय, त मोर असन दतवन ला चाप चाप के नवा ब्रश बना सकथव, जैसे मैं बना हूँ, सुंदर और बढ़िया टिकाऊ। अउ आप मन ओक्कर ले ज्यादा खसवाहा हव, त ए ब्रश के उपयोग करहू। अउ आप मन ओक्कर ले ज्यादा भी खसवाहा हव, जेमा कोनो डहार जाथव त कुकुर घलो नहीं दिखय, त ए ब्रश ला उपयोग करो। त मैं ह सबसे पहली ए ब्रश ला उपयोग करहूँ। पोताई करे के बाद अब हमर मुंह ला चिकना करबो। त आपो मन के मुंह ला अइसे छुअत हव त खसखसा अउ दरदरहा बरोबर लागत हे। अउ लागत होही त सबसे पहली ए हरे छानी के खपरा, त एला अपन मुंह म रगड़ना है। एला रोज बिहनिया उठ के 10 मिनट रगड़हू, अउ ज्यादा मत रगड़हू, नहीं त ललिया जहू। ओकर बाद हमर मुंह ला गोरिया करबो। त ए दुनिया म तीन प्रकार के करिया रहिथे, एक सांवला करिया, दूसरा बिरबिट करिया, अउ कई झन अतना करिया रहिथे, लकड़ी कोयला फेल हे। अउ करिया आदमी मन के अब्बड़ के घाटा होथे, पटे पुटाए सेटिंग छोड़ के चल देथे। मैं खुद पांच झन करिया टूरा ल छोड़ के बैठे हूँ। तोरे चाल म कीरा परे हे, अउ एती गोरिया होय बर बतावत हस। हाँ? चल घर के काम बुता ल करबे। त आज बर अतना काफी संगवारी, आन दिन के गोठ आन दिन देखे जाही। वाह रे डौकी।